बोलो दुर्गा माता की जय। देख ना, मोर पहचान के, मोर नाम लेबे, सरपंच दाऊ कहिस कहिके, त तुमन ला हक में नहीं, न कोख में नहीं। जतना मांग ले हो, जतना शक्ति ओतना भक्ति ज्यादा। चंद्रा मन हा, देवांगन मन हा तो महा कंजूस रहिथे, साहू पार डहर ला करी। ए साहू मन हा तो चंद्रा अउ देवांगन ला ज्यादा कंजूस रहिथे, यादव पारा डहर ला शुरुआत कर। हमर भैंसी सुगर सोए नहीं है त दूध नहीं दीचे, आज दूध नहीं है। बोलो दुर्गा माता की जय। देखा बे, हर साल के तरह ए साल भी हमर गांव टिंगीपुर म दुर्गा मढ़ाना है। तेकर बर तुमन हा गांव गांव, घर घर जाके अउ आसपास के गांव वाले ल घलो कहिके चंदा मांगव। गांव वाले मन जग मांगबो त ठीक है गा, आन गांव जाबो त हमन ला कोर्रे कोर्रे नहीं ठठाहय। अबे त पहली गांव वाले के घर घर जाके मांगना है, अउ नहीं दिही ना त दुर्गा माता के शेर ला धर के जहा हबकवा दहा। शेर ह कहूँ हमन ला हबक दिही त गा, अबे बचाए ले हमन ला। अबे दुर्गा माता के शेर है ना, मोर पहचान के, मोर नाम लेबे, सरपंच दाऊ कहिस कहिके, त तुमन ला हक में नहीं, न कोख में नहीं। पिछले साल इसने धर के गे रहन शेर ला, त तो टूरी ला हबक दे रहा शेर ह, त कुछ नहीं कर सके। अबे पिछले साल माता के शेर जग ना अच्छा से दोस्ती नहीं हो रहिस हे, ए दरी परम मित्र बन गए एकदम लंगोटिया वाला मोर। त दुर्गा बर कतेक कतेक चंदा मांगना हे गा? 500 कि 200 रुपया? अबे जतना दिही ततना मांग ले हो, जतना शक्ति ओतना भक्ति, ज्यादा जिदियाहा उदियाहा मत, नहीं तो साले मन ह पुलिस केस कर दिही। नहीं तबो कतेक मांगना है बता देना गा, 500 रुपया कि 1000 रुपया? अबे फेर वही बात, 51-51 रुपया मांग लहा, अब ज्यादा दिही तिकर जग ज्यादा धर लहा, साले नहीं दिही ना त शेर ला हबकवाहा, बिल्कुल धर के जहा शेर ला। 51-51 रुपया मंगवात हस गा, अतेक बड़े दुर्गा रखत हस, बाकी पैसा ला तैं देबे। अबे मैं गांव गोटिया अउ ऊपर से सरपंच पंचू लाल कहात लागे, साले तुहर दुर्गा समिति के पूरा खर्चा मैं उठा दहा। भई गे गा कका, रहन दे, पिछले साल इसने 2000 देल के है, त कुला उठा के भाग गे। लेवा भई गे बे, जावा तुमन हा जल्दी चंदा मांग के आहा, अउ रसीद उसीद छपवा ला, बिना रसीद के मत आहा। साले तुमन हा घपला कर देथा, दुर्गा उत्सव समिति के पैसा ला, वह दूसरा डहर दारू मन मउहा म उड़ा देथा। ए भिंदोल अध्यक्ष भैया, त गांव म चंदा मांगे के शुरुआत कति बर ला करी? एदे चंद्रा मन हा अउ देवांगन मन हा तो महा कंजूस रहिथे, साहू पार डहर ला करी। कढ़ी भाई, तैं नहीं जानत रे, ए साहू मन हा तो चंद्रा अउ देवांगन ला ज्यादा कंजूस रहिथे। यादव पारा डहर ला शुरुआत करथन, अउ चंदा नहीं दिही नहीं, ओकर भैंसी धर के ले आबो। त भैंसी ला हमन का करबो भैया? अबे दुर्गा माता के शेर ह एक आध दू दिन बर छुट्टी में जाही नहीं, त दुर्गा माता ला भैंसी ऊपर रखबो। त दुर्गा माता कइसे भैंसी के सवारी करही? अरे समस्या में ना गधा ल घलो ददा बनाए लगथे। त दुर्गा माता के अगर शेर दू चार दिन बर छुट्टी ले लिही, त काम नहीं दिही भैंसी ह। ठीक कहत हस भैया, चलो चलिए। ए मंटोरा भौजी, कहाँ से निकल ना वो? कइसे साले घर में कोनो नहीं का रे? चींव चाँव नहीं करत हे? अबे थोड़ा जोरहा चिल्लावा ना बे, साले खाए पिए नहीं हे तइसे चिल्लावत हवा। कइसे भिंदोल भाई, तैं हमर दुर्गा उत्सव समिति के अध्यक्ष होके पीछू डहर लुकाए हवस, अउ हमर लइका लइका लगवा के अपन ह गुदगुद ले पीछू डहर लुका गे हवस। ए मंटोरा भौजी, निकल ना वो, कहाँ लुका गे हस, दिखत नहीं हस। आज हमर भैंसी सुगर सोए नहीं हे त दूध नहीं दीचे, आज दूध नहीं हे। तोला हमन ह दूध मंगइया दिखथन वो भौजी। वाह, त का मांगे ला आए हव गा? मैं भिंदोल चंद्रा नव दुर्गा उत्सव गणेश समिति के अध्यक्ष होके तोर घर आए हंव, त का मैं दूध मांगे ला हंव? चंदा मांगे ला आए हंव, दे पैसा। वाह, पैसा उसा नहीं है दादा हमर घर, दूध देथे हमर भैंसी ह, जब जाके हमन खाथन पीथन, गरीब आदमी अन्न खा के जीथन। वाह, त का हमन हाथी घोड़ा खा के जीथन? तुमन बड़े आदमी बाबू हो, खात हो हाथी घोड़ा ला। देख भौजी, हमन दुर्गा उत्सव बर चंदा मांगे ला आए हन, अउ चंदा बर पैसा दे भाई। पैसा नहीं है ना रे बाबू हो, तुमन ला के गिथो के कहत। ए भौजी, तैं ना कहूँ गणेश चंदा बर पैसा नहीं देबे ना, तो भैंसी उठा के लेग जब हमन ह। लेवन बाबू हो, कुछु नहीं हुआ, पड़ुल उठा के लेग जब, सुघर सेवा जतन करहा, अउ तहला बाद में लाके छोड़ दहा। हाँ, हमन ह पड़ुल लेबो, तो फिर वापस काबर छोड़बो? ले कोई बात नहीं है, लेग जाओ। अबे टेंगना, त पड़रू पर काबर चढ़ गए हस? थक गए रहे भैया, तेकन चढ़े हंव, मजा आथे पड़रू पर चढ़े में। रुका बे, भौजी जानही मंटोरा भौजी नहीं, त कुटा त ठठाहे तोला। लेना भैया, एकन चढ़े रहन देना, अच्छा लागत हे, निक निक। तोर निक निक कैसी तैसी, उतर कहत हंव ना बे। ए गा गोटारन भैया, कहाँ आज निकल ना गा? का हो गे बे तुमन ला, एकदम कुकुर बरोबर नरियात हव बिहन हे बिहन हे ले। देखा त साले ला, दूसर गांव के आदमी आगे हमर इहाँ, डॉक्टर बन गे, हम ही मन ला कुकुर बरोबर नरियात हव कहत हे। अरे का हो गे तेला बता, मोर जल्दी जाना हे, पेशेंट मन हमर इंतजार करत हवय, दू ठा ऑपरेशन करना हे अभी, दू झन के किडनी निकाल के अमेरिका भेजहूं। वाह, चंदा मांगे ला आए हन गा हमन। साले तुहर कुला कुला बजाहूं ना, सब याद आ जाही। मोर बेटी ल काबर मांगे ला आए हवे? हाँ, दे देन तोर बेटी ले। रोगहा हो, तुहर अतना हिम्मत, तुमन मोला मांगे ला आए हो? अरे पगली, हमन ह चंदा मांगे ला आए हन, चंदा। हाँ, त मही तहा चंदा। रोगहा, मोला काबर मांगे ला आए हो? अरे पगली मुंह के, हमन ह ना दुर्गा रखत हन तेकर बर चंदा मांगे ला आएन, तोला मांगे ला नहीं आएन। रेहे बर खेबड़ी के धर के अब लपर लपर मारत हे। चंदा के रुपया देबे गा, तेला बता। के रुपया का बे? 21 रुपया ले ला, हो गे। पिछले बार तो दे रहेंव ना तुमन ला मैं 20 रुपया। वाह का कंजूस खोपड़ी के आदमी, अतना पैसा कमात हस हमर गांव म, अउ पिछले साल 20 रुपया दे रहे, अउ ए साल 21 रुपया देहूं कहत हे। नहीं बाबू गा, अतना हमन हा ऑपरेशन कर करके ठग ठग के कमाथन, तुमन ला दे देना 500 रुपया। बड़ा मुश्किल म आथे वो पैसा, तैं समझत नहीं है। ले, ले रे, 500 रुपया धर। आह, एक नंबर दारू खुशबू आत हे गा। डॉक्टर साहब, दारू उरू होहे त पिला ना एकाक कन। अरे साले, तुमन दुर्गा रखत हा, अउ दारू पीबोन कहत हा, पूरा दुर्गा उत्सव तक तुमन ला दारू अउ मुर्गा ल हाथ नहीं लगाना है। ना गा, ले ना गा, तैं अपन 500 रुपया दे भाई। ए ले धर। तो संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। एकर दूसरा पार्ट बहुत जल्दी अवइया हवय। त हमर चैनल में अगर पहली बार आए हो तो लाइक करो, सब्सक्राइब करो, अउ बेल आइकन ला दबाओ, पूरा छत्तीसगढ़ में फैला दो। अउ संगवारी हो, दुर्गा उत्सव समिति बर पूरा भरपूर पैसा देना है तुमन ला, तबे तो एक नंबर दुर्गा उत्सव समिति ला अउ दुर्गा भगवान ला हमर छत्तीसगढ़ में लाबो। मस्त खुशी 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 हमन हा दुर्गा उत्सव ला मनाबो। तो जय हिंद, जय भारत, जय दुर्गा मैया। ठंडे ठंडे पानी में नहाना चाहिए अउ टूरी पटे चाहे मत पटे संगवारी हो, कोशिश करना चाहिए। मोरो शादी होही आसो के साल मा, दूल्हा डउका बनहूं महूं अपन डउकी के बात मा। देखत हस भैया बिनोल, ए साले चिरपोटी ला हमन पूरा गांव भर खोजत हवन, अब ए साला तरिया म मरत हवय। अबे चिरपोटी, जादा गहिरा डहर झन जाबे, ओती बर मगरमच्छ ह ना हवय साले, मसक के मार डरही तोला। बिनोल भैया, मंगरा ह त ना मोर ममा ए गा, मोला कुछु नहीं करय, अउ आके बुलाथे, चल ना देखे संग तोड़बो कहिके। अबे चिरपोटी, अइसे दई साले, एक आध महीना ले तो नहावच नहीं, आज का होगे साले, लगर लगर के वहाँ तउर तउर के नहावत हे। वाह, आज रात कन जगराता हवय माता शेरा वाली के, तेकर सेती मैं सोचे हंव एक महीना पुरता आज सुभित्ता नहाहूं। अबे साले, तैं कतनो नहा ले रे, माता शेरा वाली ना तोर करिया मुंह ला देख के दूरिहा डरा जाही। मैं ह कोन से माता शेरा वाली बर मैं थोड़े तैयार होवत हंव, मैं तो पिछोत घर वाली अउ रानी बर तैयार होवत हंव। मस्त एक नंबर स्नो पाउडर लगा के जहाँ झमाझम, देखते ही ऐसा पटी रमारम। मांगी लाल के हसीन सपना देखत हस भैया, रहे बर करिया गतर के, वह हीरोइन ला वह पटाहूं कहत हे। अरे काले हुए तो क्या हुआ, पगले दिल वाले हैं। ए, चलो ना जल्दी, ओती जगराता के तैयारी करना है साले, हमर गांव वाले मन जगह पूछ लेथन का कैसे कहत सियान मन ह तेला। सरपंच दाऊ, आज टूरा मन ह कहत रहिन हे, वह रात के जगराता करवाबो कहिके। अब ए तैं कहाँ घुमाए लाए हस गा? अरे जगराता कहे भर म थोड़े हो जही, सामान सट्टत लेगे लगही। अब आ देख, देख ना, अतेक दूर आए हन, थक गे हन, चल ने कन ढाबा म नाश्ता उस्ता कर लेथन। हाँ, हाँ, महूं ल भूख लागत हे, जल्दी नाश्ता उस्ता करवा गा। लेकिन सरपंच दाऊ, टूरा मन ह देखही त हमन ल भसेड़ के टांग डरही, वह जगराता के पैसा ल टूरा मन ह, सियान मन ह खात हे कहिके। तो टूरा मन जानही तब तो कही, हमन जानबे नहीं करे, हम चुप खा पी के चल देबो। एवा पाछू पाछू तुमन जल्दी जल्दी आवा, टूरा मन देखय मत साले मन। कैसे गा सरपंच दाऊ, एती गांव जगराता ल छोड़ के तैं ह एती बर घूमत हवच? अबे घूमत नहीं हवे, सामान सट्टा लेहे ल आए हंव। त ये बता सरपंच दाऊ, वह होटल में जाके कोन सामान सट्टा ल लेथे? अरे वो बात नहीं है रे, एकन थक गे रहेन त सोचेन नाश्ता उस्ता कर लन के। सरपंच दाऊ, हम नाश्ता के चक्कर में हमर जगराता के पूरा पैसा ला उड़वाही होटल में। कैसे गा सरपंच दाऊ, ए इनाम कतेक कतेक रखबो? दोनों गांव के होवत भैया, कांसापुर अउ पीतलपुर के, त इनाम उनाम के राशि ला घोषित कर दो। अबे इनाम बर अलग से फंड नहीं आवय, मैं ह अपन जेब ले पैसा दहां, 51,000 दहां, जो पहले आही ती मन ला, अउ दूसरइया आही ती मन ला 21,000, अउ तीसरइया आही ती मन ला 1-1 हजार रुपया दे देबो सब ला। वाह गा सरपंच दाऊ, पूरा नाली के पैसा खा डरे, ओकर बाद भी जगराता बर वह 51,000 ला देवत हस। 1 लाख 1 रुपया होना चाहिए पहलइया वाले ला, अउ दूसरइया वाला ला 51,000, अउ जेन बाकी आदमी मन ला एक आध दू-दू हजार अलग से देबे, अउ नाश्ता पानी के अलग व्यवस्था। चल बे साले चिंगरी, अतना पैसा सरकार ह नहीं दे, मैं अपन जेब ला अतना पैसा दत हूँ, तुमन जगराता करवात हो तेकर सेती। ले ना गा सरपंच, झन दे पैसा ला, नाली के पैसा ला, जम्मा ला खाए ना, तेला गाँव वाले ला मैं बताहां। अबे साले चिंगरी, मोर रहत ले त सरपंच दाऊ ला डरवात हस। ले ना रे बेटा, तैं कहत हस ओतने ओतने एक-एक लाख रुपया दे देबो। त गाँव वाला झन बताबे भाई, ए दरी फेर सरपंच चुनाव आने वाला है, मोला खड़ा होना है, अब मोला जितवाना है जुल मिल के। ये होइस ना बात, अब एक-एक लाख रुपया पाबो हमन हा। अब बेटा, हम कांसापुर वाले फुल तैयारी करना है, अउ देखबे पीतलपुर वाला ला धड़क से हराना है। सरपंच दाऊ, माता बर चुन्नी ले ला रहे हन गा, चल ना ले लेथन। ए दुकान वाला, दरवाजा ल खोलो तो गा, चुन्नी लेना है माता बर। ए बाबू गा, देख तो हमर दुकान में बहुत झन भिखमंगा मन ह आए हैं, मतलब काहीं कुछ दे के भगा। तेरे नाम का कुत्ता पालूं साले, हमन ला भिखमंगा बोलथस बे, तोर दुकान ला साले खरीद देबो हमन ह। हमन तो अभी मजबूरी में सामान ले लाए हन अभी। ददा गो, हमला मार दिन गा, आ ना जल्दी बचा। कैसे बे साले भिखमंगा हो, मोर टुरा ल काबर मारे हो? अरे दादा रे, सारा मन ह मोरे दुकान में आके हम दोनों बाप बेटा ल मारत हवय, पुलिस ल बला। अरे बॉडीगार्ड, तैं लइका मन ला काबर मारत हवच? देख ना गा सरपंच दाऊ, हमन ला वह भिखमंगा कहाथे। अबे साले नंगरा, तैं हरस बॉडीगार्ड, बॉडीगार्ड बरोबर रख, बड़े बड़े के बीच में नहीं अइसना लपर लपर मारा। ले ठीक है, ले उठात हंव मन ला। उठ जा बे साले हो। का दुकान वाले दाऊ, दू ठो चुन्नी ल दे माता शेरा वाली बर, हमर इहाँ जगराता है आज कांसापुर में। चला, जाहा, आहा रात के। लेकिन तुंहर गाँव आबो त अइसन मारहा पीटहा झन ददा, नहीं त हमन मर जबो। ले ना गा दाऊ, गलती हो गे, लइका मन ताय गा, क्षमा कर दे। माया पीरित के डोरी म दाई मोला बांध ले। का गाना गई भैया, पहले ही बार में सिक्स मार दी। हमरो कांसापुर के हीरोइन ला बलावा का? अरे बला ना रे भाई, तबो जीतबो रे, नहीं त मन तो टूरी राखे हैं, हरवा दिही हमन ला। कैसे रोगहा हो, एक के गाना में तुम्हार हेकड़ी निकल गे। अरे पगली, हमरो हीरोइन ला बुलाथन, तब तुमन ला बताबो। हे आमा पान के पतरी, करेला पान के दोना वो, झुपत झुपत दाई आबे मोरे अंगना वो। भाई करिया, ए टूरी त बवाल है यार, साले हम पीतलपुर वाले मन ला, ए कांसापुर वाले मन ह हरवा दिही लागत है। झमाझम नया गाना के लिस्ट मंगा। देखे रोगहा, मोर पावर अउ ए फील्ड के टावर, दोनों कोई मुकाबला नहीं है। पीतलपुर वाले के करेजा म जान हे, तबे तो। मैया फूल गजरा खोचे है मालिन माँ, मैया फूल गजरा। ये बेटी के गाना है एकदम सिरतोन में एक नंबर गुरतुर गुरतुर लागत है। रोगहा सरपंच, तैं अपन पार के आदमी होके तैं ह दूसर गाँव वाले के तारीफ करत हस, तैं मोर तारीफ करबे बस। अरे टोरी, तैं तारीफ कला गात वो, सरपंच खुद तारीफ करही। एक बेर रोगहा, ये तेरी गाना, इससे गाना गाहूँ, पूरा छत्तीसगढ़ में तहलका मचा दहूँ। सोला सिंगार करके लाली चुनरिया ओढ़ के चले आबे भवानी अंगना मा मोर, चले आबे भवानी अंगना मा मोर। चंदवा बइगा गा, चंदवा बइगा गा, मार के सांटी भूत भगावय चंदवा बइगा गा। अरे देख साला, काबर रोगहा मुहिल मुहिल गवावत हो, मोर गला बैठ जही, त आखिरी फाइनल के बेर में हार जाहूँ। ये दे ढोल बाजे रे, नंगाड़ा बाजे ना, हो माता शेरा वाली के भुवन मा चंदवा बइगा नाचे ना। मैया फूल गजरा, मैया फूल गजरा, सोहे हे मालिन के मैया फूल गजरा। ये जोत जवारा मोरे माता बिसर्जन तोरे आँखी ले आंसू निकले रे मैया की मोर। साले डेमचुल गाल नहीं आवत, देख साले मैं कैसे गात हूँ एक नंबर वाले जस गीत। का तोला मानव दाई, का तोला मानव वो, का तोला मानव दाई, समझ नहीं आए वो। बे साले जब तो समझ नहीं आवत का मानव कहिके, तब तैं मानत काबर हे? देख बे अब मैं कैसे गाहूँ। जोहर जोहर मोर गौरा गौरी हो, सेवर लागा मैं तोर। जोहर जोहर मोर ठाकुर देवता हो, सेवर लागा मैं तोर। ये डोकरा साले हो, तुमन गावा ना बे, एकाध दू ठा। ए कोरी कोरी नरियर चढ़े, ए माई मोर लाली लाली चुनरी चढ़े। पीपर छाँव मा कांसा गाँव मा, पीपर छाँव मा कांसा गाँव मा, माई के चुनरी ओढ़े, ए दाई मोर लाली लाली चुनरी ओढ़े। डोकरा हमन पीतल गाँव वाले हन, त कांसा गाँव वाले मन के तारीफ करत हस। ले ना बेटा, गाँव कोनो होय रे, आन तो एके देश के, एके राज्य के। अभी प्रतियोगिता होवत गा, ये मन हमर कट्टर दुश्मन हे, अउ हमन हन अपन दोस्त, दोस्त हन, हमन ला जीतना हे, ऐसे कुछ करना हे। ए टुरी चिमनी के बात ला देखत हस, रहे बर ठेबनी के तरके, अब मोर हीरोइन असन जग मुकाबला करबे, त कहाँ जीतबे वो? हीरोइन होबे अपन गाँव के, महूँ राजकुमारी हूँ अपन गाँव के, त नहावत होबे तरिया म, महूँ स्विमिंग पूल के नहइया। वाह बेटी, का सुंदर विचार हे तोर। वाह रोगहा डोकरा, का सुंदर विचार नहीं हे तोर। तोर कहे के गीत हो, सिर्फ तुमन मोर तारीफ करो, तहन देखबे तुमन ला कांसा गाँव ला इससे जितवाहा मैं ह, तुमन देखते रह जाहा। तुम गाँव वाले मन हा काय डीजे ला अतना आवाज में बजावत हो? सरकार कहे नहीं हे, डीजे अलाउ नहीं हे, बंद करो, चलो। वाह रोगहा, तुमन हा कैसे टिंग टिंग उई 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 अपन गाड़ी के सारन ला बजाथव, तब तो हम नहीं कहन, हम हा एक ना माता के जसगीत लगावत हन, त तुहर आँखी में अतना हा समावत नहीं हे। देख टुरी, त सोच समझ के बात कर, मैं कोन आंव ते नहीं जानस। वाह, कोन हे? पुलिस बरोबर ते दिखत हे, त का कर लेबे हमर? जेल अंदर ले जाके चार डंडा लगाहूँ नहीं, तोर सरी बत्तीसी बाहर निकल जाही। रोगहा हो, तुमन हा चुनाव के समय कैसे वह बाय बाय डीजे बजाथव, तब हम तो नहीं कहन। हमन एक अन गाँव वाले मन हा, एक अन माता के जसगीत गाथन, त तुम्हर करेजा में समावत नहीं हे, हमन बजाबोच। ए पुलिस वाले, यहाँ दाऊ गाँव जसगीत होवत हे, त तोला इहाँ सिक्योरिटी देना चाहिए, अउ तैं डीजे बंद करवात हस सरपंच, कुछ बोल ना गा। ए पुलिस वाले, तैं जा ना गा, हमर गाँव में जसगीत होत तो समझ नहीं आथे। का सरपंच बाबू, तैं कहाथस त जात हँव, नहीं ते चिमनी मुंह के ला सीधा मैं जेल लेगतेंव। आ ना रे रोगहा, तोर असन कतनो आइन, कतनो गिन, मोर कुछ नहीं कर सकही। ए दादा, कोन भूत आगे, चलो भागो। ए, मैं भूत नोहँव, तुमन डरावा झन, मैं माता शेरा वाली के गार्ड आंव, सुरक्षा गार्ड। माता शेरा वाली तुँहर गाँव वाले मन के गाना सुन के बहुत खुश हो गिस हे, तो मोला भेजिस हे, जा इंकर मनोकामना ल पूरा कर देबे कहिके। अच्छा, वो बात हे त ठीक हे, दुनों में प्रतियोगिता होत, कोन जीतिस तेला बता, मोर मनोकामना ल पूरा कर। माता शेरा वाली कहिस हे, तुम सब एक हो, तुम सब मोर बर एक समान हो, दुनों में कोई भेदभाव नहीं है। दुनों गाँव वाले से बहुत खुश होके, पूरा छत्तीसगढ़ से माता शेरा वाली पूरा खुश होके आशीर्वाद दिस हे कि सुख समृद्धि तुहन सब में बने रहय, आगे बढ़व, विकास करव, पूरा देश दुनिया में नाम बढ़ावा। त दुनों झन के, सब झन के मनोकामना माता शेरा वाली पूरा करही। संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक करो, सब्सक्राइब करो अउ कमेंट बॉक्स में कमेंट करो, पूरा छत्तीसगढ़ में पूरा फैला दो। संगवारी हो, माता शेरा वाली जसगीत ला बिल्कुल गाना ला सुनो, भक्ति भाव में मग्न रहो, आगे बढ़ो, समृद्धि अउ विकास में सबके साथ दो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। मैं जात हूँ अपन शेरवाली के घर।